हमार गुलाब महाराज, सीताराम महाराज, साहेबराव महाराज आछे तराती भजन किदे। सुंदर असो तमने कानी सुनाय। बरोबर। दोष देणो कोनी। वडील धाडील मनक्या छ आणि जेन जसो जमच वसो जमा लिदे, ठीक छ। तो भगवानेरो नाम अतरा सुंदर छ। भगवानेर नामेती काळ दग्गर जाच, पण शुद्ध भाव करन लेवण लागस। जरी तीळ भर जरी होय अभिमान, तरी मेरू समान। तली अतरा जरी अभिमान आयो, तो मेरू पर्वत आवडा आय करन कस। कतरा? मेरू पर्वतरा। पण वतरा अभिमानी छेनी। हमार काका मामा छ, दाडीरो जागर एके जाग होच। अब वंदून तम काय, म काहीतरी केप तम हासेवाळ, वो मन काहीतरी केप हासेवाळ, हाणू कोनी, वेन भजन केनी, सुंदर असो गाय, वंदून धन्यवाद। गोपाल कृष्ण भगवान वीर बजरंग बली हनुमान। गुरुदेव दत्त स्वामी महाराज। जना मारुती राय अलंकार माई छोड दिनो अन पडलंकार माई उडी मार दिनो। जना चारी वडी फरन दिटो, सीता याडी वन लाभेनी। खनीरस, भाटार, तेलेर, पेट्रोलेर, काई काई जाग। जु काई छेनी वत। फक्त बिभीषणेर मालेर माई तुळशीरो वरदावन र। कशेरो? तुळशीरो वरदावन। अन तुळशीरो वरदावन देखताणीन मारुती राय केलागो, आत कोईतरी मारसरीको भक्त परभुरो छ, परभुरो। जना वो भक्त उ झाड तुळशीरो देखताणीन भक्त छ करन बिभीषणेर मालेम गो, मालेम। कुण बोलिया हरिनाम गोविंद घनश्याम रे। गोविंद घनश्याम। हा, प्रभुरो काहीतरी नाम चालूच। जना बिभीषण केलागो, आत काही छेनी, गुप्त हेर, गुप्त। वन ओवीस पोतीर माई। दासी चाले लगबगे, मारुती त्याच्या मागे मागे, काय पुच्छ करुनी दावे वाकुडे। सामळ लिदो। कुण कत छ केलागो, सारी फरो आणि हाळ्यासी सामळगो। आत छेई केलागो सीता सुंदरी, कत छ? अशोक वनेम। दासीरो सामळन अशोक वनेम गो, अशोक वनेम। अब एकेरेज कतरा तोळार विटी हेती। भावार्थ तुळशीराम। वजन करेन देख म्हणजे महाराज। वो तीनी भावार्थेर माई काई वजन वरो के कोणती, फक्त अंगठी केमेलेस बापू हो, तमार सोबत लढेन मन काही वेळ छेनी, म काही आवडा भलो भजन्या छेनी। पण वात कसे जाच काका, हाळीर हाटेम जामेले हम। कतरा? हाळीर हाटेम बळदेचेन। हमरा छो जणा। कतरा जणा? छो जणा। एके माटीरो वगो बळद। जना वन म क्यो भूक लागीच, मको दादा काहीतरी खायन ला। उ गडबडेती उठो आणि एक डझन केळा लेले ताणीन दिगरी आयो। एक डझन केळा ला ताणीन दिगरी आयो आणि शेन दी-दी आवाज केलागो। कतरा? दी-दी आवाज। मग खलताच मग केळा हातेती काढताना येन दी, वन दी, वन दी देनाको। पण लायर वणा जको एक केळा येन जको कमी पडमेलतो। लारती हात खलताम घालो जको खलताम केळा एकच। खलताम केळा एकच। गडबडेती एकच केळा हातेम आवगो। अर केलागो, मन कोर फसानाको केलागो। ऊ केळार फणी लेलो आणि केळा लायलो एक कोरे कन दगरगो। अहो सावकार, आम्हाला केलागो तुम्ही एक केळं कमी दिलं। अल्ला केलागो फणी। खर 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 जको कोर वो दांडी मोज लिदो। वो दांडी परिया जको फणी जको 13। कतरी? 13। आर म के केलागो, तोन एक आगाव देनाको छू केलागो। आगाव केळा तार सामू आवगो छ। हातेमा हिरोई लेलो, हातेमा हिरोई। जू जको वात हे जाच। ठीक छ। वंदूर दोई तीन पॉइंट म तोडताणीन दकाळू छू। आब अनुसयार कथा म का पाडतो, बाई पोरी सामळणू करताणी वसो वागणू। ऊ नेकीती वागती ती। विद्वान हेती, निष्ठा हेतो, करताणी तिन्ही देवेन बाळ बणाई, बाळ कू बणाई, मालकेर कन गी, अन वोन केलागो आपणे घर पामण आमेले छ, अन वो केलागो बाटी पाणी खाई जारे छ, वो वेगळोच मांगरे छ। जना जो केलागो, हातेरे माईती पाणी दिनो, अन ये पाणी केलागो वो पामणेप नाक, पामणेप। जना वो झारी माईरो जे पाणी हेतो, वो लाताणी बाई, वो तिन्ही बी देवे पर नाक दिनी। नाकते साथ बाळ हेगे, बाळ। अनुसया तो बाळ बणाई रे। हाय रे। अनुसया तो बाळ। काई वेगी रे असी कमाल। बाळा झोळी माई देखे हाल। अनुसया तो बाळा बणाई रे। अरे! वा, वा। एके पाळणेर माई तीन बाळ। वो तिन्ही रो पाळणो एक। गर्व केन आवगो तो? तिन्ही बाईन, हमनेती मोठी कोई छेई। पुन्हा केला कत गे छ हमार मालक? नारदच केलागो, तमारो मालक केलागो अनुसयार आश्रम गे जको मालम छ। पछ वो आवच न आवच ई मन मालम। घाई घाईती आई वो तिन्ही। केती? घाईती आई। वंदूर कशो म काई क्यो? तीळ भर जरी होय अभिमान, तरी मेरू समान। तली अतरा अभिमान मनक्यान रेणो, उ देवेन चालेच नी। जना दोई तिन्ही आई, तिन्ही आताणीन हुबरगी, अनुसयान केला, माऊली, हमार केलागो मालक तार कन आये छ। देव ब्रह्म विष्णु मार कन आयेन छे केला। बामणेरो रूप लेताणी आमेल ते, जको केलागो झोळीर माई बाळ हेताणीन, म झोका देरी, झोका दे। जना केलागो तमने काई हरार हेती आपणेन गर्व। ये बाळ छ, पण केलागो तमार तमनेन वळकन होटो। साथळो जेरे जेन पतिया वळखो। साथळो जेरे जेन पतिया वळखो। हो, हो। अब वंदून बी घोर पडगो। वही विचारेम पडगी। आपण ब्रह्म विष्णू छ, पण केलागो बदल सदल हेगे तो मालक बदल हे जाय, काई करिया। करतानी लक्ष्मण शिवाजी राठोड, ओ मामा सामती 21 रुपया पारितोषिक आवच और साथो साथ बाबू मारुती चव्हाण, ओ बंधू सामती 21 रुपया पारितोषिक आवच। ये बाळ छ, पण तमार तम मालकेन तम वळखना। जेर सारू भजन चाहिए। सातारो जेर जन मालक वळखो। हा, हा। हा, हा। शाबास, शाबास। सातारो लारे ती मोडी आटक। सातारो लारे ती मोडी आटक। रो केला लारती। हाय ने? हा, ई भजन सामळन समकाबाई शिवाजी जाधव, ओ भेने सामती 11 रुपया पारितोषिक आवच। देख केलागो तू कसे सारू गर्व हारगो। अब कोई केरेच भस्मेती वळखी, कोई नीलकंठेती हेतो, पण तिन्ही बाळ सारखे हेते। कोई कैक शास्त्रेम छ बाई, हमारो केलागो गर्व नाहीसा हेगो, गर्व नाहीसा हेगो। हमार हमनेन केलागो तूज केदा, तूज। ये पॉइंट थोड़से को बतायो। दूसरो पॉइंट कच्च लंकार माई घाल दिन तो हूँ, जको अब येंद्रो भजन कत्तळ आवगो दादा। अशोक वनेर माई अंगूठी तो चलेगी रे। झाडे पडिया, केरकन बाटी मांगरो तो। सीता याडी केला प्रभु, मारुती केलागो मन भूक लागी छ। मन भूक लागी छ खायेन। पाकरे छे जांबू, तोडा माता मारा झाड पको। बरोबर। फळ केलागो, पडो पडाय खाओ। भारी केलागो लोक सीता याडी केरी, आज्ञा दे केलागो मन खाय। पडे पडा खो केलागो, पण ऊ मानो कोनी। फळ खादो अन वकडन सारी बागेर नाश कर। सीता याडी केरी मारे मारुती रायान। सामळ सेवकजी मारी वातेन। पाखरे छे जांब। हा, सारी बाग तोड नाखो, सारी बाग तोड नाखो। दूत गे जंबू माळीन कळा दिने तार बागेरो केलागो नाईसा कर नाखोच। आवडा को माकड केलागो सारी बाग तोडे। छुटे भाऊ लोक करताणी। बाबू शंकर जाधव, ओ मामा सावंती 51 रुपया पारितोषिक आवच। जना आये लोक देखेन लगो मारुती, ऊ बलवान कमी छ, विद्वान कमी छ, गुणवान कमी छ, अक्कल कमी छ, ऐ, आवडा गर, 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 गर येटाळो मारा। आणि एक ईश्वरेर माई शेण फेक दे पाडताणी। जना एक, अरे पाला खाऊ माकडा, शब्द बोलू नको वाकडा। पाला खाऊ माकडा, शब्द बोलू नको वाकडा। ए! पाला खाऊ माकडा, शब्द बोलू नको वाकडा। ए! शब्द बोलू नको वाकडा। शब्द बोलू नको वाकडा। ए, अरे पाला खाऊ माकडा। हा, केनीच कोनी आयो। आयो काई केनी? मारोतीरा बागे माईती बक्कळ लोक हारगे। पण केनी मानो जे। जना इंद्रदेवेन वात कळगी। इंद्रदेवेन ग्यो वर दूत काई इंद्रदेव काई मारोती राया पर्या जेन ब्रह्म फासा केरेचा, वो ब्रह्म फासा मारोती प बांधेना। नागे। ब्रह्म फासा म मारोती बंधागोचा, ब्रह्म फासा म मारोती बंधागोचा। अरे! हाय ना? ब्रह्मेरा फासा लागो। आहा! काई केला गो? ब्रह्म फासाम लाये, दोरेन लाये। बरोबर? ब्रह्म फासार माई आवरगो। अन लाताणीन भगवान केलागो काई छ। बरोबर? लान लंकार माई केलागो। नाग दिने राजा रावण जको केलागो, कुण छी तू? बोले जाच काई मारोतीन? छेनी। सारी विचार किदो। सारी विचार किदो रावण। आवडा को केलागो माकडा आहे जको। सारी बागेन भंग किदो, भंग। किदो। ब्रह्मेरो फासो अबेस्तानी केनी कोणती तुटो, अबई कचनी ब्रह्म की लिखाण, उ चुको कोणती, जेर सारू केरो जुमा। ब्रह्मदेवेरो तुटेनी बंधन हरि यादव। कती भजन काई नमस्कार रे। हा। हा। ब्रह्म फासा म मारोती बंधगो। नाग फासा म मारोती बंधगो। चाल पर तुटेनी मन। हा, जो ब्रह्मदेवेरो लिखाण चुकेवाळो कोनी। मारोती रायान बांधन लाय, बांधन। मधुमा, बरेचसे वेळ हेगी काकी दादी केरी तार सोबतेरो डोकरा तो आयच कोणती, पण तू तरी दशको गीत लेन दकाळ, मन नाचेच जाईनी, अब मग काई करेवाळो। चांदा तारी चारोळी सी रात बाई रम। चांदा तारे। हाय ना। हा, हा। म बरेचसे जाग देखरो छु। कमळेरो फूल ये तोडू वाटेनी, मार याडीरो फोन ये मेलू वाटेनी, हानू छेनी मधुमा। पंढरपुरेर माई वारीन रामन नामदेव महाराज, हमार सोबत केरवाडी कर, हमार सोबत सावरमाळ कर। अन दी तीन डोकरी भळमेली हो। कतेरी हातेर माई बलिया, अन वो गीत बोल री ती। काई म को दादी, मार खांदे पर छोरा रे न बारी भरपूर रे पाणीरी बूंदे पड री। मारो एक विचार काई तरी गीत लेतानी बारीन घुसेरो। जको दादी म को कतेरी छो? बेटा केलाग हम मैसूरेरी छे केलाग, को तामिलनाडुर साऊं, कर्नाटकेर ही। जना बेटा केलागो, नानी म को तमनेन गीत शिकाऊं छूं। हमनेन भी आवच केलागो गीत माई आयर छे। फुटगो कोनी, जना केलागो दादी, तम तरी लो, जना गीत ले दी तू वो। मना वो कमळेरो फूल, फुलामा देखी आई छूं। वो कमळेरो फूल। वो रूट आईनु। आईनु। हा, भजनेरो सारांश गट्टा जाणो। दुसरे कडवाम काई केरी? वो विठालेरो रूप रूपामा। पांडुरंगेना मेली दिवा, पांडुरंगेरो रूप देखी। वो। हाय रे। आहा, वो अतरा कडवा हानू लिदी ती। अब वर कुणीतरी, कुणीतरी एक वात छ। साधा भजना कसोई रेत। चाल येडी वाकडी वर मनेर रेणो। आपण येर बुडका दशको, वर दूर कसो बुड सका, वो कती भी आदो घडिया माथे परिया छळकस। अन भरो भरायो छळके नी, जो आपणे आपणे मनेरो भजन चावस। बरोबर छ? जेर सारू केरो छूं म, लाया मारोतीन पकडतानी। अन राजा रावण केलागो, आय, देख केलागो, काई करे, सारी नगरी दिटो, एवढी दिटो, ओवढी दिटो, मारोती रायान पकडतानी रावणे मुंडाक बांधो। हनुमान बाळा, हनुमान बाळा। लंकारे माई कसा कीधो खेळ। शाबास। आहो, वरे आंगी बळा, वन आंगेर कळा। वरे आंगी बळा, वन आंगेर कळा। हो, मन जत्रा जत्रा नाना जमच, वत्रा वत्रा जमायो। लाय, चालो केलागो येन काई करो, बांधो। आणि येन केलागो पुछडी परिया चिंदी गुंडाळो। सारी गामेर चिंदी गुंडाळे, तरी बी पुछडी लांबस, तरी बी पुछडी लांबस। जना केलागो सीता याडीर वस्त्र लाव, जना पुछडी आकडा लिदो, आकडा दे। भाव, सीता याडी केर, जनकेर, अन राम केरो? अब जगेर जननी सीता म्हणजे लक्ष्मीच, अन प्रभु राम म्हणजे जगेरो झिरो माईती विश्व घडावाळो भगवान, अन वोर वस्त्र लाय केतो, ए, मार केलागो भेंज, मारो जगेरो दाताच केलागो, अन वोर वस्तु लाये रे। चिचा पर सोगे काई? देख, म दशको आजी भजन, आज तमारो मुद्दा पण दशको भजन हरदागो। म तो दशरथेरो छोरा, तू तो जनकेरी छोरी, छोरी सजनी दादा हाते। म तो दशरथेरो छोरा, तू तो जनके, छोरी सजनी दादा। हानू काहीतरी पिक्चर मिक्चर काहीतरी। आता काही वाया हे जुमन दोई बी डोकरी डोकरा बाई बापडी वो गोयरच गिदले रे। हानू कधी समज काय? जेर सारू केराचू, मत दसरे तेरा छोरा, तू तो चल छोरी सजनी। हा, सारी गामेर लायक कोनी। जना चिंदी गुंडाळ नाखो, चिंदी गुंडाळ नाखो। अब कोई कच रावण पुछड़ी बाळो, रावण बाळो काई? अग्नि, अग्नि, अग्नि प्रसन्न हेती, पुछड़ी परिया काढी खेच लागो। राठोड। बोलो। पुछड़ी प चिंदी गुंडाळ, लंकान किदो वजाळ। पुछड़ी प चिंदी गुंडाळ, लंकान। पुछड़ी प चिंदी गुंडाळ। आहा! गोपुरा चढताणी चालत। एक कोसाती फेरे न लागो। बरोबर? पुछड़ी प चिंदी गुंडाळ। आहा! जना, अबे क्यो दादा, भाऊ, थाऊ धेनु जाधव वो नाना सावती, 11 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। जना सारी फेरेन लगो। अबे कुचू, तमार काळेर माई गुमस्ता केन केते ते? गुमस्ता, धुमस्ता। कळस तमने? केन कळ, नानान कळिये। गुमस्ता म्हणजे आपणे हातेर हेटेरो जान आवतान केन फोटो आळो। बरोबर? सारी लंकार माई वजाळो। बरोबर छ? प्यारे भाईयो, आतेस्तानी भजन गायो, दशेक मनक्या बोर हेरेच, कारण का? दशेक बदलान मस्त लाये नी, जसो मन जमच वत्तानी, अभी लंकार माई तमारो वजाळो करनागो। दादा, जमाई आयो घरन, जमाई। कशेरो? मुंबई दिल्लीरो जमाई आयो। अन सासरवाडी माताणीन राम राम ठोक दिनो। अब सासरवाडी जमाई आयो पर्यावर काई नानाजी सीच काई लो जमाई। पाणी कु देणु? पाणी कु देणु काका? हानू कोनी देणु। हानू जे पाणी छ, जको झाड जायरो, जु भार जायरो। अन हानू जे पाणी छ, जको सन्मानेरो। हानू पाणी पकडताणीन जमाईन देना की। ए, काहीतरी गीत छ नी हानू पाणीरो। तांब्या तुळशीचा घेईन भाऊ मी लग्नाला। शाबास, शाबास। आयनो, आयनो, देणो पाणी। हो, जना आवगो। आतानी सासूबाई टांगे धोनाकी, पामणचारी करनाकी, अन गडबडेती भजन करी। जमाईन केलागो खायन छ करतानी मंगाळो खायन दिनी। अभी शेरे माईरो जमाई, येन मंगाळो कसो लागच अन काई खाणू लागच मालमच छेनी। खादो कोनी, खादो कोनी, बाटी खाले तळीन my cooler fan लगाड तळीन बाजेप सोगो। पण मंगाळेर जे हांडी हेती जको येर माते ऊपर खापरेर। हा, जमाईन माळाच फरे दादा। सासू देरी ती, म खादो कोनी। सासू दिनी जना खादो कोनी। आ विचार किदो। अन गडबडेती केलागो देरी एम काईच देखणो। पडो पडो लकडीती खापरेर हांडीन ढूस मार दिनो। खापरेर हांडी फुटगी। मंगाळेर धारज लागी डिले। खालदो काई खालदो, खालदो काई खालदो। अन रेगो जको डिलेप घसलीदो। अब केलागो सासू ससर साळा हसच, रुयेर ढगला पाळटगो। केर ढगला? रुयेर ढगला पाळटगो। सारी धोळो सफेगो। उठो जको भार धाटो, अब केलागो सेज मन हसस। भार धाटो जको भेसीर खिलार माई अडकन पडगो। भेसी खडबडान उठी। एवढी ती सासू जागी उठी। मालक, भार काई खडबडारच को केलागो, भेसी दाड हेगे ते केलागो, न हेपडी। सासू गरबडेती आन दिटी घणमेतीच। पतिराज, भेसी हेपडीच केलागो, पण हाल्या धोळो। जमत जेर सारू केरो छू म। मारे रे मे, रे मेरे गेन गजाला। मारो रामे, रामे रोए, गाना गजाला। मारो रामे, रामे रोए, गाना गजाला। शाबाश। मरमे आवत भुला गो। मरमे आवत भुला गो। मार केलागो रमेरो गजरा, रमी वता। शाबाश। हा। केनी लावा आई तो दीदा। केनी लावा आई तो दीदा। शाबाश। शाबाश। अरे भाईयो, वेळेरो बंधन छ आणि वेळेनुसार काम प्रेमेती केनी काई न बोलता शांत स्थितीती भजन हेरेच। तम जते ताणी बेटेच, वते ताणी हमारो काम समळारो। मस्त हेगो ना? सतगुरु रे सतगुरु सेवा भाया सतगुरु। सतगुरु रे सतगुरु सेवा भाया सतगुरु। सतगुरु रे सतगुरु सेवा भाया सतगुरु। ए सतगुरु रे, हे। शाबाश, शाबाश। सेवा भाया सतगुरु। सेवा भाया सतगुरु। ए सतगुरु रे सतगुरु सेवा। वा वा। सेवालाल महाराज की। चलो।